एक बार फिर से रावरे मान के प्रभु यीशु मसीह के मधुर और मीठा नाम में जोहार जना थी, सलाम जना थी, सबके जय मसीह की। आशा करा थी तोहनी मसीह यीशु में बढ़िया से आहा, कुशल से आहा और विशेष करके इस समय पांचवी नंबर एपिसोड में प्रभु भोज के विषय में मैं लेके आवा थी। और विशेष करके इस समय पांचवी नंबर एपिसोड में प्रभु भोज कर विषय में जाय के आगे मैं ये कथाटा कहे चाहती कि जितना कोई भाई बहन मन यूट्यूब के जरिए हो या फेसबुक के जरिए हो, जे कोई परमेश्वर के वचन के सुनो था, देखो था, परमेश्वर तो उन्हीं के आशीर्वाद करो, अनुग्रह दो। और विशेष करके जे सब एखन तक नहीं देखा या नहीं सुना, मोर अनुरोध है कृपया करके सुना देखा, ताकि परमेश्वर के वचन के सुनने से और हमनी के जीवन में बहुत ही लाभदायक है। तो कृपया करके तोहनी विशेष करके चैनल में यूट्यूब में यदि जाबा तो सब्सक्राइब कर देवा, ताकि आने वाला दिनों में और भी वीडियो तोहनी के ठिने जल्दी से जल्दी पहुंच जाई। और शेयर करवा ताकि और भी मनुष्य पाबेन, ताकि उमन उठा के सुन के परमेश्वर के महिमा करे परबेन और अपन आत्मिक जीवन में उन्नति के कारण होए परी। दूसरा नंबर बात इटा भी है कि फेसबुक में जखन जबा तो एवेंजलिस्ट पीटर कुलदीप आसाम बोल के मारले से तोहनी पाए जबा, तो फेसबुक पेज के भी तोहनी विशेष करके फॉलो कर देवा, ताकि वीडियो जखन भी हमनी बनाबो रथम से तो तोहनी के ठिने जल्दी से जल्दी पहुंच जाए लगिन, परमेश्वर सहायता करू। तो आशा करा थी इस समय के ना गवाते हुए तोहनी के सन्मुख में विशेष करके प्रभु भोज के बारे में breaking of bread, fact about the breaking of bread, माने प्रभु भोज के बारे में सच्चाइयाँ ओके हमने जाने के बहुत ही ज़रूरी है। तो प्रभु भोज के विषय में जाय के आगे लूका रची सुसमाचार वचन 22 अध्याय 22 और वचन 15 में प्रभु यीशु मसीह कथाटा स्पष्ट बताथे कि ई फसा तोहनी के संगे खाइक लगिन मोर बड़ा लालसा रहे बोल करके यीशु मसीह बताथे। के बताथे? चेला मन के बताथे। तो फसा के विषय में बोलल गेले से हमनी जानबो फसा एकटा परब है के, और फसा परब केखन और कहाँ और का रकम से मना है उटा एकटा दूसरा टॉपिक है के, और ओके हमनी दूसरा एकटा समय में ओकर विषय में सुनबोई जानबोई। लेकिन एखान जोनटा विशेष करके फसा अर्थात प्रभु भोज के बारे में जोनटा हमनी देखबोई ओके जाने के लगिन परमेश्वर हमनी के सहायता करू। अब इस समय में जल्दी से जल्दी मैं तोहनी के लगिन ई कथाटा के तोहनी के आगे रखे खोजा थी। कुरिन्थियों की पत्री प्रथम कुरिन्थी 11 अध्याय कर 23 पद से यहाँ ऐसा लिखा है। प्रथम कुरिन्थी 11 अध्याय ओकर 23 पद से मैं पढ़ा हूँ। यहाँ ऐसा लिखा है, क्योंकि यह बात मुझे प्रभु से पहुँची और मैंने तुम्हें भी पहुँचा दी। प्रथम नंबर ईटा जोनटा प्रभु भोज के बारे में इटा डायरेक्ट रेवलेशन हो है, परमेश्वर दे है। के दिले ये बातटा पौलुस का दे है। तो नंबर 1 ये प्रभु भोज परमेश्वर की ओर से है, अर्थात प्रभु यीशु मसीह की ओर से है। और दूसरा नंबर में हमने देखबोई वह 11 अध्याय के 24 पद में लिखा है, हाँ, और धन्यवाद करके उसे तोड़ी और कहा कि यह मेरी देह है जो तुम्हारे लिए है। तो ई प्रभु भोज जोनटा अर्थात उसे तोड़ी माने रोटी के तोड़लाक आरो देलाक, तो ई रोटीटा का है के प्रभु के प्रतीक है के, प्रभु के प्रतीक है के। प्रभु भोज के जोनटा रोटी ओटा का है के प्रभु के जोनटा सिंबलाइज है के, ओटा प्रभु के जोनटा निकी रोटीटा का है के प्रभु के प्रतीक है के। तो ई कथाटा के हमनी बुझ पाइक लगे कि परमेश्वर रोटी के देलक और ओकर पीछे ओहे 25 पद के मैं पढ़ा था। 25 पद में लिखा है, इस रीति से उसने व्यारी के पीछे कटोरा भी लिया और कहा, यह कटोरा मेरी लहू में नई वाचा है, जब कभी पियो तो मेरे स्मरण के लिए यही। किया करो। देखा, 25 पद में आरो बड़ो बोलत है। इटा भी का है के ई जोनटा काप अर्थात कटोरा, माने जोनटा दाखरस हैं, इटा का है कि इटा भी प्रभु के का है के लहू जोनटा उटा प्रतीक है के। तो ई कथाटा के हमनी बुझे के लगे। प्रभु जखन रोटी देलक और बोललक, "इटा मोर देह है के", और दाखरस जखन देलक तो का बोललक? "इटा मोर लहू है के"। लेकिन याद रखे के लगे, विशेष करके आज भी बहुत सारा जगह में और बहुत सारा लोग कर भाव धारणा ऐसा है कि वो रोटी टा जखन हमनी खाइला तो वो रोटी यीशु मसीह के शरीर बन जाएला बोल के बोले ना। यीशु मसीह के का बन जाए ना? शरीर बन जाएला। और उटा जखन पीला सेखन का हो जाएला? ओकर खून के पीला बोल के। लेकिन ऐसान बात नहीं है। इटा भल से बुझे के लगे, ठीक है? उटा का है कि प्रभु खुद देला कर बोला कि इटा मोर शरीर है के, लेकिन देलक काटा के? रोटी के देलक। तो वास्तव में उटा कोनो केकर घर में हमनी बनाइला या कहाँ से हमनी कीन के आनिला, लेकिन एकर मतलब इटा नहीं लगे जो है भाटी कर बिस्कुट है के बा रोटी है के, ऐसा नहीं है। उटा कोनो असाधारण नहीं रहेला। लेकिन ई कथाटा के याद करे के लगे, उटा प्रभु के शरीर अर्थात ओकर बॉडी ऐसा ना नाई बनेला और प्रभु यीशु मसीह के खून नाई है के उटा। लेकिन ई बात टा के यीशु मसीह बताला कि इटा मोर खून है के बोल के और इटा मोर शरीर है के बोल के, तो ओकर प्रतीक है के। वो कथाटा के बुझे के लगे, ठीक है? वो कथाटा के बुझे के लगे। और वो जोनटा रोटी के हमनी विश्वासी मन जैसो यीशु मसीह के विश्वास कर लेन, ग्रहण कर लेन और पिता, पुत्र, पवित्र आत्मा कर नाम से बपतिस्मा ले लेन, वो व्यक्ति है वो का करी? वो टीचिंग में रही, अच्छा शिक्षा में रही, संगति में रही और वह व्यक्ति प्रभु भोज में से माने भाग ले, प्रभु भोज में से भाग ली। तो पहला नंबर बात इटा हमनी के जीवन में बुझे के लगे, शरीर भी ओकर प्रतीक है के। और दूसरा निकी जोनटा निकी कटोरा लेलक, ओटा भी ओकर प्रतीक है कि। एखन पांचवी नंबर, चौथी नंबर बात टा के हमने देखबो, यो है 25 पद में लिखाला है। 24 और 25 पद में ईसान लिखाला है, "और धन्यवाद करके उसे तोड़ी और कहा कि यह मेरी देह है जो तुम्हारे लिए है, मेरे स्मरण के लिए यही क्या करो।" 25 पद भी बोलो थे, "इस रीति से उसने ब्यारी के पीछे कटोरा भी लिया और कहा, यह कटोरा मेरे लहू में नई वाचा है, जब कभी पियो तो मेरे स्मरण के लिए यही क्या करो।" मोर प्रियो मन, ई कथाटा के हमनी भाल से बुझे के लगे। प्रभु यीशु मसीह स्वयं बतालक, मोके याद करे के लगेन तोहनी यहटा के करबा बोल के बोलला। तो आज ई कथाटा के हमनी भाल से बुझे के लगे। प्रभु भोज का लगेन लेक लगे? याद करे के लगिन, प्रभु के याद करे के लगिन, यीशु मसीह के याद करे के लगिन। तो प्रभु यीशु मसीह के याद करे के लगिन रोटी लेके लगे और प्रभु यीशु मसीह के याद करे के लगिन दाखरास लेके लगे, अर्थात प्रभु भोज के हमनी भागी होए के लगे। तो हमनी का बोल के याद करबोई? एखान बात इटा है के प्रभु के याद सेखानावी जखन के हमनी रोटी के लेबोई, तो एकटा रोटी का रकम बनेला, हमनी भल से जाने के लगे। हमनी जानीला, रोटी साधारण से नहीं होएला। उदाहरण स्वरूप में हमनी यदि रोटी बनाए खोजबोई तो ओके खेती से गेहूं काटे के होएला, गेहूं काट के आने के होएला, मिलिंग करे के होएला, ओके साने के होएला, नहीं जानो? ओकर बाद में ओके बढ़िया से माने साइन के, ओके बेल के, तार पाछे ओके का करे के होएला? आगुन में जलाए के होएला, तबे जाके एकटा रोटी होएला। मोर प्रियो मन, वचन में हमने पढ़ीला कि प्रभु यीशु मसीह मोर और तोहर पाप के लगिन ओके कुचला गेला, कुचला गेला। ओके माने आसामीस में लिखल है गुरी कोड़ा होल। ओके पूरा कुचला गेलक, ओके माने ओकर शरीर के पूरा तोड़ा गेलक। तो प्रभु परमेश्वर के, पिता परमेश्वर के जोनटा कि पवित्र उस धार्मिक आँख में हमर पाप के बोझ जखन प्रभु यीशु मसीह ले रहे, सेखन ओकर सारा पाप, हमर वो पापटा के प्रभु यीशु मसीह जखन ले रहे, तो परमेश्वर के दृष्टि में पूरा वो जल गला। ओकर मतलब उटा है के नहीं तो प्रभु कोनो भी वस्तु देता कर, मोके याद करे के लगी ईटा करा बोल के देख पड़ता, लेकिन रोटी देलक तो एकर मतलब का है कि उटा बुझे के लगे। तो रोटी के मतलब इटा है के प्रभु मोर लगिन का रकम कुचला गेलक, का रकम ओके तोड़ा गेलक। उस सब बात के। दूसरा नंबर कथा, ओकर जैसन दाखरस दिलस तो दाखरस के एकटा दाग से रस निकलाई, जूस का रकम निकलेला। तो ओके पूरा निचोड़े लगे, ओके पूरा मशीन में देख होला, ओकर पासे ओकर जूस टके ओलाय ना। तो से रकम प्रभु यीशु मसीह के शरीर में ओके पूरा निचोड़ा गेला रकम होला। का रकम बोलले से हमनी जानिला कि ओके इतना मारलेन ओकर शरीर में, ओकर पीठ में कोड़ा मारलेन, ओकर गाल में थप्पड़ मारलेन, माथा में काटा कर मुकुट दिलेन, हाथ और पाँव में खील से ठोकलेन, ओके बहुत अत्याचार करलेन। हमने पढ़ीला, ओकर शरीर में बिल्कुल जगह नहीं रहे, इतना दुख और कष्ट के उठाला। दूसरा नंबर बात इटा है कि इतना दुख और कष्ट के उठाते हुए वो क्रूस में वो का होला, वो क्रूस के मृत्यु के वो सहला। अर्थात वो आखिरी में वो जोनटा कि सिपाही हुआ रहे, ओके छाती में बर्चा से कुच के देखलाक, मोरलाक कि नहीं बोल के। तो हमने जानिला, ओकर छाती से का होला के अलग जोनटा पानी बचल रहे, माने खून बिल्कुल ना रहे, सब बह गया। जोनटा पानी रहे उटा है भाई के होला। इकर मतलब इटा है कि हमर लगिन प्रभु यीशु मसीह के बिल्कुल निचोड़ा गेलन और प्रभु यीशु मसीह के बिल्कुल निचोड़ा गेलक, जैसन कि एकटा दाखरस के निचोड़े खोइला या ओके मशीन में ढाल के का रकम ओकर रस के ओलाई खोइला। तो मोर लगिन और तोहनी कर लगिन पाप के वजह से प्रभु यीशु मसीह बिल्कुल तोड़ा गेलक, ओके निचोड़ा गेलक। और उकरे लगिन यहाँ लिखा है, जब कभी इसे क्या करो तो मेरे स्मरण के लिए यही क्या करो। इकर मतलब मोय और तोहनी जखन रोटी के लेला या दाखरस के लेला, तो उस समय में हमनी याद करे के लगे जे हे मोर पिता, हे मोर परमेश्वर, हे मोर प्रभु, मोर पाप के लगिन तो कितना कुछ सहले। उटा के हे याद करे के बोल है। इटा ना है जे हे प्रभु जीशु, मोय तोके याद करत हो, ये दे मोय रोटी खात हो, हे प्रभु जीशु, मोय तोके याद करत हो, ये दे मोय वो अंगूर कर जूस पियात हो। ईसान याद करे के न होय। वास्तव में एकटा व्यक्ति यदि प्रभु यीशु मसीह के विश्वास करे, ग्रहण करे, वो बपतिस्मा ले है सही रीति से और अपन जीवन में पवित्रता के साथ वो चला थे, तो वो व्यक्ति का करी? वो व्यक्ति प्रभु भोज में से भाग ली और जब कभी वो रोटी के लेवी तो रोटी के देखते हुए वो का करी? वो यीशु मसीह के याद करी कि प्रभु, मोर रकम मनुष्य के बचाए के लगिन तो ई संसार में आले, प्रभु मोके तो दया कर ले। वो याद करते हुए वो प्रभु के बहुत ओके दिल से ओके धन्यवाद कर भेंट चढ़ाए, प्रभु के स्तुति करी, प्रभु के महिमा करी। जखन भी वो रोटी के लिए, जखन भी वो दाखरस के लिए, वो प्रभु के वो धन्यवाद करे। तो ओकरे लगिन याद करे के बोल है। इकर मतलब का है कि जे सब रोटी नहीं लेना, दाखरस नहीं लेना, अर्थात प्रभु भोज नहीं लेना, तो इकर मतलब का होइला? यीशु मसीह के याद करे नहीं होइला। यस, ओटा राइट है के যদি तोनी प्रभु भोज नहीं लेवला, इकर मतलब वचन के आधार में, पवित्र शास्त्र बाइबल के आधार में हमने यीशु मसीह के याद करले से भी उटा करल नहीं जाएला। उटा मोय नहीं बोलत हो, पवित्र शास्त्र वचन बोलत है। ओकर लगिन प्रभु भोज लेक लगे। एकदम दूसरा बात इटा है कि प्रभु भोज लेक लगे, उटा हंसा कथा है के, लेकिन प्रभु भोज के खान लेक लगे महीना में एक बार, 2 महीना में एक बार, 3 महीना में एक बार, न 6 महीना में एक बार लेक लगे, न पूरा बछर में एक बार लेक लगे। बाइबल कोनो बोलत है एकर विषय में? बिल्कुल बोलत है। और बाइबल जोनटा बोलत है, उटा के अनुसार में है हमनी के करे के लगे। इटा न हो जे इटा कोनो होटल नहीं लगे जे हमनी के इच्छा गेलक चाह जैसन बना ली, मन गेलक चाह बनाई के पी दिली, खाई देली। से रकम कहाँ गेली, हुआ कोनोटा भी मिललक, खाई देली। से रकम गिरजा में गेली, आज पादरी साहब आवत है, गोती के हमनी प्रभु भोज खाबोई, हाँ बहुत बढ़िया, हाँ खाबोई, ठीक है। ईसान नहीं लगे इटा। पिछले दिनों में किसुमन भाई सब ईसान बतात रहन कि जहाँ गेले से वहाँ जाके प्रभु भोज खाए के लगे। हाँ, इटा होटल लेके जहाँ गेले वहाँ जाके प्रभु भोज खावा हैं और जखन परले बोले सेखने खाए के लगे, घरे द्वारे खाए के लगे बोले। इटा घरे द्वारे खाए के वस्तु है कि हैं? घरे द्वारे खाए के लगे, जहाँ गेले से वहाँ खाए के लगे हैं। याद रखे के लगे, इटा जहाँ गेले से वहाँ खाए के वस्तु नहीं लगे। और जेकरे घरे गेले, ओकर घरे जाए के प्रभु भोज खाए के वस्तु नहीं लगे इटा। बहुत आदमी ऐसा बोलत हन कि ई प्रभु भोज के खाई देले मैं पवित्र हो जाम। नहीं, गलत है के इटके खाले के पवित्र नहीं होबेन। बहुत मनुष्य के ऐसा मैं सुइन हो कि ई प्रभु भोज खाले से मोर पाप के क्षमा हो जाई। पाप के क्षमा प्रभु भोज खाले से नहीं होएला, लेकिन पाप के क्षमा हो है ओकर लगिन प्रभु भोज खाते हुए यीशु मसीह के याद करते हुए धन्यवाद देख होएला। ईटा बाइबल बोलो थे, ओकर पद मैं तोने के बताम। लेकिन इके खाए के पाप के क्षमा हम बोलो थे तो उटा गलत है के, रॉन्ग टीचिंग है के, भूल है के। ईसान भूल में हमने के कौन भी नहीं रहे लगे के तो ईसान भी बोलो थे, मैं निजे सुइन हो, इके खाले से धोनी हो जाए खोला, इके खाले से फाइनेंशियल सपोर्ट बोले बढ़िया होएला। फाइनेंशियल सपोर्ट माने पैसा के रीति में मामला में एकदम ठीक होएला, गरीब नहीं हुई खोई। तबे प्रभु बच खाते रहा, काम धाम नहीं करा, सब घरे आवी, सब निजे ठीक हो जाई। का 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 सोचो थे मनुष्य प्रभु भोज के बारे में हैं? मोर प्रिय मन, इटा खाले कोनो फाइनेंशियल ठीक नहीं हुई, इटा खाले कोनो पवित्र नहीं होई खोई, इटा खाले पाप के क्षमा नहीं हुई। लेकिन पाप के क्षमा हो है बोल के हमने इटा के खाई के पी के प्रभु के याद करके प्रभु के धन्यवाद देख होइला, उटा है बाइबल बताते। और इटा कोनो 1 महीना में, 2 महीना में, 3 महीना में, 6 महीना में, बछर में खाई वस्तु नहीं लगे। मैं और तोहनी के इच्छा मते आज पादरी साहब आला, काल पादरी साहब नहीं रहे गोती के काय उ दिन हमनी नहीं खबोई, आज हमनी खबोई, आज पादरी नहीं खे, आज पास्टर नहीं खे, हमनी आवी देव आवी अमुक दिन में खबोई, ईसान नहीं खे। वचन के आधार में अर्थात पवित्र शास्त्र बाइबल जैसन बोलो थे उकर आधार में हमनी खाइक लगे और पियक लगे। तो बाइबल का बोलो थे? बाइबल में हमने वचन में देखिला इके केखन खाई खोइला, इके हरेक रविवार के दिन में, सप्ताह के पहला दिन जेके देवार संडे विश्राम दिन अर्थात इके प्रभु के दिन बोलल जाए, लॉर्ड्स डे, प्रभु के दिन। देवार के दिन है के प्रभु के दिन, सब दिन प्रभु के रहे, सब दिन के प्रभु बना है, लेकिन विशेष एकटा दिन जोनटा बाइबल में लिखा है इटा प्रभु कर दिन है के। और ई दिन में हमने यदि देखबोई पासोनी कर्मो 20 अध्याय के 7 पद में देखले, वहां भी पौलुस का करा थे, सप्ताह के पहला दिन प्रभु भोज कर लगिन वहां वो कहाँ जाए वाला ही रहे और वहाँ कल सप्ताह के दिन अर्थात आराधना के दिन है के ओकर लगिन वहाँ रोक गला। हर एक सप्ताह में मंडली के आदमी सब प्रभु भोज लेवात रहे। प्रथम शुरुआत की दौड़ में तो हर एक दिन लेवात रहे। पासोनी कर्म में तोहनी जखन पढ़बा 1-2 अध्याय में जखन पढ़बा सेकंड कथा मन बुझ पाबा, हर एक दिन लेवत रहे। लेकिन एखन उसन सुविधा नहीं किया और उसन करेक्ट नहीं होइला तो परमेश्वर के आत्मा अर्थात पवित्र आत्मा का करला, सप्ताह के पहला दिन उठा होते देवार के दिन और हर एक रविवार में वचन के आधार पे प्रभु भोज लेख होइला और प्रभु भोज लेख लगे। और केहू यदि प्रभु भोज के वो वचन के आधार में यदि नहीं लेवत हेन तो मैं तोहनी के ईटा काहे खोजा थी, वो प्रभु के याद नहीं करा थे। मैं नहीं बोलो थी। पहली कुरिन्थियों की पत्री अध्याय 11 वचन 23, 24, 25, 26 से सब पढ़िए, इके पढ़ा तो नहीं, वहां बताथे मोके याद करे के लगी ईटा करा। तो वो जखन बोल दे है मोके याद करे के लगी ईटा करा तो जान बुझ के नहीं लेथी तो ओके याद नहीं होते, इकर मतलब सीधा है। तो हमनी प्रभु भोज लेक लगे और प्रभु भोज लेक के समय हमनी के जीवन में का होइक लगे, विशेष करके रविवार के दिन है के लॉर्ड्स डे, प्रभु के दिन, आराधना के दिन। और जखन हमनी उके उस समय में वो रोटी के लेबोई, दाखरस के लेबोई, तो हमनी के हृदय ओके याद करते हुए कैंद उठी, हमनी के हृदय जाग उठी, हमनी के हृदय से धन्यवाद, स्तुति, प्रशंसा होलाए। सेखन तो हमने प्रभु के धन्यवाद देख परबोई, आराधना देख परबोई, अन्यथा हमनी के कार खम से प्रभु के आराधना, धन्यवाद, स्तुति, प्रशंसा देबोई, यादे करे नहीं परबोई। ओकर लगिन हरेक संडे, इंग्लिश में संडे कहना मतलब हरेक रविवार, अर्थात हरेक प्रभु के दिन, हरेक रविवार के हरेक विश्वासी प्रभु भोज में से लेख लगे, ओहेटा बाइबल बताथे। एखन मोय नाय जानिला तोहनी कौन कौन कलिसिया से आहा, कौन मंडली से आहा। सागे तोहनी अलग अलग दिन में लेवला, उटा तोहनी जानोला और तोहनी के कलिसिया जानेला मोर प्रियो मन। लेकिन बाइबल इटा कहा थे कि हर एक रविवार के दिन प्रभु भोज में से भाग होते हुए प्रभु के याद करबा, कारण प्रभु भोज लेबोय होले तो प्रभु के याद करबोय, और जखन याद आवी तब तो हमनी प्रभु के दहे दिल से धन्यवाद के भेंट चढ़ाई परबोय। उठा है बाइबल बताथे। परमेश्वर हमनी के सहायता करू। विशेष करके इस समय और एक पद पढ़बोय जिसन यहाँ लिखा ला है प्रभु भोज लेख समय 27 पद में का बोलो थे। यहाँ लिखा ला है कि इसलिए जो कोई अनुचित रीति से प्रभु की रोटी खाए या उस कटोरे में से पिए, वो प्रभु की देह और लहू का अपराधी ठहरेगा। अनुचित माने उचित नहय। बहुत सारा मनुष्य अनुचित रीति से, माने योग्यता नइखे, माने योग्यता नाई होई के यदि रोटी के खाबोय, दाखरस के पीबोय, तो प्रभु के देह और लहू का अपराधी ठहरी बोल के वो हैं। तो हमनी के जिज्ञो होइक लगे। तो बहुत सारा भाई बहन के মই নিজে শুই ইমান পাষ্টাৰ কে বি ও পাষ্টাৰ ইচান বলেলা, এইটো সদায় ল'ব নেলাগে, আমি ইমান যোগ্য নহয় নহয়। ইকেৰ মতলব কা? এইটো সদায় ল'ব নেলাগে, আমি ইমান যোগ্য নহয়, ইমান আৰু সিমান সেইটো নহয়। ইকেৰ মতলব ইটা নাই লাগে। इकर मतलब इटा है कि एक बार हमनी कर पाप के प्रभु क्षमा करला तो अपन कॉन्शियंस जोनटा विवेक है, वो भी हमनी के साथ देवी कि मोय कोनो पाप नाई कइरो। और विशेष करके पवित्र आत्मा जोनटा प्रभु हमर मन में देहे, वो आत्मा मोर आत्मा से कही कि Peter, you are all right, तो ठीक अहिस, तो जिगो अहिस, तो ले। लेकिन हमनी यदि बाहर में सप्ताह में 7 दिन होइला, 7 दिन के भीतर में 6 दिन पूरा माने संसार के संगे उल्टा पुल्टा जीवन बिताबोय, कोनो भी करबोय, तो मन भी तो बोली न, মই যোগ্য নাই, ল'ব নেলাগে। पास्टर होले का हुई है, पादरी साहब होले का हुई, गिरजाघर के चौकीदार और विश्वासी और प्राचीन होले से का हुई? অযোগ্য জীবন है तो डर तो लगी नो लेक लगिन। नहीं, ये तो आई बार नो लो, महाबार लो। बाइबल उठा नहीं बोलो थे कि आज नहीं ले और आने वाला समय में ले। बाइबल इटा बोलो थे कि हर एक रविवार में ले, और हर एक रविवार अर्थात प्रभु के दिन में लेबे, तबे तो प्रभु के याद करबे। और जखन मोइला तोनी लेबोय तो प्रभु के याद करबे होले नो प्रभु के धन्यवाद देबोय, स्तुति देबोय। আর ওটা যদি নাই লেথি, তার মানে যোগ্য নাই কি ই সানডে में যদি যোগ্য নাই কি, तो अभी संडे में भी যোগ্য নাই होबोय। और यदि ई रविवार के दिन में हमनी যোগ্য हो ही, इकर मतलब आने वाला दिनों में भी যোগ্য होबोय, कारण यह दाखरस, प्रभु भोज हमनी के पाप से भी दूर रखेला। अन्यथा हमनी होदाई नहीं नहीं, मोय যোগ্য নাই নহয় बोल के वहां से भी माने संसार में प्लस होते जाबो और प्रभु से माइनस होते जाबो। दूसरा नंबर, हमने योग्यता के साथ लेक लगे और हमने যোগ্য होइक लगे। और যদি অযোগ্য रूप से लेबोय, অযোগ্য मतलब अनवर्थी, अर्थात कोनो যোগ্য नइखे, फिर भी ओके যদি ले लेबोय होले का हुई? यहाँ मैं पढ़ देती होले परमेश्वर न्याय करी। यहाँ लिखा है, क्योंकि जो खाते पीते समय प्रभु की देह को ना पहचाने, वह इस खाने और पीने से अपने ऊपर दंड लाता है। मोर प्रिय भाई और बहन मन, ई प्रभु भोज के यदि हमनी एक पवित्रता के साथ में, योग्यता के साथ में यदि नहीं लेबोय, तो प्रभु हमनी कर जीवन में न्याय करी। सच में इटा बहुत डांगर कथा है के मोई प्रभु के दास को मोके भी डर लगेला। इटा घर के रोटी नहीं लगे, भले ही केकर घर में शायद हमनी बना थी हैं, लेकिन इटा का बताल जाहे? प्रभु कर देह और प्रभु के लहू। लेकिन मैं फिर बता थी, इटा प्रभु केर देह और प्रभु केर लहू बतल जाए, उटा प्रभु केर देह और प्रभु केर लहू कर प्रतीक है के उठ के हमने याद करे के लगे और যোগ্যতা से साथ हमने लेक लगे। और यदि अयोग्यता के साथ में यदि हमने लेबोय हैं, कोई योग्य नहीं रही और यदि हमने लेबोय तो का होई जे जानोला? प्रभु न्याय करी। হয়তো खतरनाक बीमार होई, হয়তো পাগলা পাগলি হয়ে যায় হই, হয়তো मर जाए होई। ओहेटा बाइबल में लिखा है। विशेष करके हमनी कर जीवन में ई कथाटा जाने के लगिन बहुत ही जरूरी है। वचन का बोलो थे, और यदि हमनी कर जीवन में ई कथाटा के यदि हमनी बढ़िया से यदि नहीं बुझबोई, नहीं समझबोई, तो हमनी कर लगिन सच में ठीक कथा नहीं है के। कोनो भी बात बोल करके हमनी जाएकटा केखनो भाल न होय। ओकर लगिन परमेश्वर के वचन का बोलत है, उ कथाटा के हमनी जाने के लगिन बहुत जरूरी है। मैथ्यू रची सुसमाचार, मत्ती रची सुसमाचार 26 अध्याय के 28 पद में का बोलत है, उ कथाटा के मैं तोहनी के लगिन पढ़ देती। मत्ती रची सुसमाचार 26 के 28, यहाँ ऐसा लिखल है 26 के 28 में कि क्योंकि यह वाचा का मेरा वो लहू है जो बहुतों के लिए पापों की क्षमा के निमित्त बहाया जाता है। देखो था, हाँ? प्रभु यीशु मसीह निजे बोलत है, इटा बहुत मनुष्य के अर्थात दुनिया के सारा मनुष्य के पाप के क्षमा के लगिन उटा बहल गेला। तो इटा खाले से पाप के क्षमा नहीं हुई, ई कथाटा के बुझ पावो था। लेकिन ई ऑलरेडी प्रभु यीशु मसीह अपन लहू बहाला तो हमनी पाप के क्षमा ऑलरेडी पाई गेली, जखन हमने विश्वास करीला पाई जाएला। विश्वास करके जखन यीशु मसीह के ग्रहण करीला तो पाप के क्षमा ओहे क्षण हो जाएला, और उकरे लगिन पाप के क्षमा पा ही बोल के उटा के ग्रहण करे खोइला, अर्थात ले खोइला। इटा प्रभु यीशु मसीह के नया वाचा है के ई कथाटा के हमनी के जीवन में याद रखे के लगे। इटा का है के नया वाचा है के, और हमनी पाप के क्षमा पावल गोती से है हमने इटा लेक लगे। लेकिन ई भूल नहीं करे के लगे जी इटा खाले से पाप के क्षमा हुई। बहुत सारा जगह में ऐसा बोले ना, इटा खाले का हुई पाप के क्षमा हुई, भूल है के पाप के क्षमा उटा खाले से नहीं होइला, ओके विश्वास कर के ग्रहण करले से पाप के क्षमा होइला, और पाप के क्षमा पा ही बोल के है उटा खाइला और पीला। और एक पद के हमने पढ़बो, वो है कुरिन्थियों के पत्री, जिसा यहाँ लिखा है कि हमने आगे भी पढ़ी कि प्रभु यीशु मसीह के याद करे के लगिन है हमने उठा के लेख होइला। प्रभु यीशु मसीह के याद करे के लगिन, ओइनो आरो कोनो दूसरा विषय में न होय। मोर प्रियो मन, ओहे पहली कुरिन्थी 11 के 26 पद के मैं पढ़त हूँ। यहाँ ऐसा लिखा है, 26 पद में ऐसा लिखा है कि क्योंकि जब कभी तुम या रोटी खाते और इसके कटोरे में से पीते हो तो प्रभु की मृत्यु को जब तक वो ना आए प्रचार करते हो। तो प्रभु बोझ ई कथाटा भी कहा थे कि जखन हमरी रोटी और दाखरस पीवीला तो प्रभु जब तक ना आवे, अर्थात एखन प्रभु यीशु मसीह मारा गलक, गड़ा गलक, तीसरा दिन जी उठलक, 40 दिन दुनिया में रहलक और स्वर्ग में चल गलक, वो फिर से आने वाला है। बुझ पाओ था, प्रभु यीशु मसीह फिर से आने वाला है। तो प्रभु यीशु मसीह जब तक ना आवी तब तक के लिए हमने ये प्रभु भोज लेते समय ये कथाटा दुनिया के आगे घोषणा करा थी कि ईटा प्रभु यीशु मसीह के शरीर, रोटीटा प्रभु यीशु मसीह के शरीर है के, और ये दाखरसटा प्रभु यीशु मसीह के लहू है के। तो दुनिया वाला भी इस कथाटा जाने के लगे। हमने प्रोक्लेम करा थी कि यीशु मसीह दुनिया में आए रहे, मारा गला, गड़ा गला और तीसरा दिन जी उठला। ओहेटा के हमने याद करा थी, जब तक हमारा प्रभु दोबारा ना आवी तब तक हमनी के करेक देवलटा ईटा एकटा प्रभु के आज्ञा है के, और ईटा घोषणा करल जात है। तो ई कथाटा के हमने याद रखे के लगे। दूसरा नंबर कथा पहली कुरिन्थी 10 अध्याय के 16 पद के मैं पढ़ देती। 10 अध्याय के 16 पद में ऐसा लिखा है कि वो धन्यवाद का कटोरा जिस पर हम धन्यवाद करते हैं, क्या मसीह के लहू की सहभागिता नहीं? वह रोटी जिसे हम तोड़ते हैं, क्या वह मसीह की देह की सहभागिता नहीं? Yes, praise the Lord. कितना बढ़िया कथा। वह धन्यवाद का कटोरा रोटी के विषय में बता है, लहू के विषय में बता है। जखन हमनी लेविला तो सहभागिता नहीं, अर्थात प्रभु के यीशु मसीह के संगे एकटा संगति होई खोइला, ओके याद करीला, धन्यवाद देला, ई सब बात सही है के। और ओके जखन कंटिन्यू लेला तो प्रभु यीशु मसीह के संगे एकटा संगति, परमेश्वर पिता के संगे एकटा संगति। तो एकटा आत्मिक जन के आत्मिक पिता के तो खोज करी नो, ओकर लगिन प्रभु के वचन बता है कि हरेक रविवार के दिन बाइबल में होटा हरेक रविवार में लेवल जाए। तो मोके और तोहनी के हरेक रविवार में लेक लगे। और इटा जखन हमनी लेला तो हमनी का करीला, ई कथाटा के हमनी गम पाइक लगे। हाँ, आत्मिक संगति हमनी के जीवन में होइक लगे। हैं? प्रभु यीशु मसीह कर संगे संगति, परमेश्वर पिता कर संगे संगति। 17 पद में बताते, "परंतु यह आज्ञा देते हुए मैं तुम्हें नहीं सराहता, इसलिए कि तुम्हारे इकट्ठे होने से भलाई नहीं परंतु हानि होती है।" ई बात के हमने भाल से जाने के लगे कि ई जोनटा बात मुझे एखन पढ़ली है, विशेष करके पहली कुरिन्थियों की पत्री 10 अध्याय के 17 पद में, "परंतु यह आज्ञा देते हुए मैं तुम्हें नहीं सराहता, इसलिए कि तुम्हारे इकट्ठे होने से भलाई नहीं परंतु हानि।" उस समय के मनुष्य विश्वासी मन जखन जमा होत रहन, उस समय के विश्वासी मन के विषय में यहाँ जोनटा बात लिखल जा है, तो हे प्रभुभोज के विषय में कुरंती कर मंडली में। तो उन्हीं देखबा, कुरंती मंडली एक ऐसन मंडली रहे के खात रहें तो के नाई खात रहें, के निये पात रहें, निशान निशान बहुत सारा बातों के बतल जा है। लेकिन प्रभु भोज इटा खाए के पेट भराए के वस्तु नहीं लगे और प्रभु भोज खाए के माने पूरा कौन दूसरा कोनो हो जाए, ऐसान भी कोनो बात नहीं लगे। लेकिन याद रखे के लगे, हमने प्रभु भोज के ले ला तो प्रभु भोज लेकर विशेष कारण यीशु मसीह के याद करते हुए धन्यवाद कर भेंट चढ़ाई और उटा हरेक रविवार में लेक होला और वो ओके हरेक रविवार में लेले से ओके याद करते हुए ओके आराधना देख पारबोई। और यदि ओके हरेक रविवार के प्रभु के दिन में नहीं लेगे पारबोई, हरेक रविवार में यदि हमने नहीं लेबोई और महीना में लेती, तो याद रखा, इटा परमेश्वर के वचन के आधार में उसान नहीं के। बाइबल में कहाँ नहीं के एक महीना में लेवा बोल के, 2 महीना में लेवा बोल को नहीं के, 3 महीना में लेवा बोल को नहीं के और ना ही 6 महीना में लेवा बोल के है, ना ही बछर में लेवा बोल के है। लेकिन बाइबल बताते, सप्ताह के पहला दिन, लॉर्ड्स डे, प्रभु के दिन अर्थात देवर के दिन और प्रभु भोज लेबा होले जोन याद करे पारबोई कि हाँ, मोर लगिन प्रभु का कहे रे और याद करबोई होले जोन प्रभु के आराधना, स्तुति, प्रशंसा, धन्यवाद कर भेंट चढ़ाबोई। ओहेटा बता है। मोर प्रियो मन, प्रभु हमनी के सहायता और मदद करो। आने वाला दिनों में प्रभु भोज कर विषय में जिसान हमने देख ली, वह रकम से आने वाला दिनों में प्रभु सहायता करी तो प्रार्थना कर विषय में देखबोई। और तब तक के लगिन ये वचन के सुनने वाले सारे भाई और बहन के परमेश्वर बहुत अच्छा आशीष करूँ। मैं तो कर लगिन छोटी से प्रार्थना करूँ। सब जन आँख के बंद करबो। यदि मोर वचन के इस माध्यम से सुनो था, जोनटा मैं बता थी प्रभु के वचन के, तो मैं तो के लगिन प्रार्थना करा थी। हे स्वर्ग में विराजमान दयालु परमेश्वर, तेरी जय और तेरी महिमा हो। प्रभु यीशु मसीह, तेरे सन्मुख आते हैं इस माध्यम से। प्रभु जी, तेरे वचन को तूने लेते आए, इसलिए तुझे शुक्रिया। प्रभु, हमारे मन हृदय को खोल दे ताकि आने वाला दिनों में जो भी भाई बहन लोग इसको देखे या सुने, उनको प्रभु समझने के लिए तू मदद कर और तेरे वचन के आधार में चलने के लिए तू सहायता कर, ताकि प्रभु भोज को लेते हुए तुझे याद करते हुए धन्यवाद की भेंट चढ़ाने पाए, जिससे तेरी महिमा हो। हे प्रभु, या इस वीडियो को जो भी भाई बहन आने वाला दिनों में देखेंगे या सुनेंगे, उन्हें बहुतायत की आशीष कर। सारी महिमा तुझे देते हुए धन्यवाद के साथ प्रार्थना प्रभु यीशु मसीह के नाम से करते हैं, आमीन। तो आने वाला समय के वीडियो के अपेक्षा करते हुए रावरे मन के एक बार फिर से जय मसीह की और जोहार।